मृत्यु होवे। जब दुर्गादास जी के एक बात समझ में आ गई कि औरंगजेब कांई न कांई तो आपकी चाल चलसी, कांई चाल चलसी। वो महाराजा जसवंत सिंह जको औरंगजेब ने मिंदर कोनी तोड़ण देवतो, वो महाराजा जसवंत सिंह जको औरंगजेब ने जजिया कोनी लगावण देवतो, वो महाराजा जसवंत सिंह जको औरंगजेब ने गायां कोनी मारण देवतो, वो महाराजा जसवंत सिंह जको धर्म रा आडो खड़्यो हो कि म्हारा धर्म बिगड़ण कोनी दूं। बींके मर्या पछे औरंगजेब कांई न कांई तो करसी, क्योंकि जसवंत सिंह के मरता ही औरंगजेब कह्यो कि आज कुफर को दरवाजो टूट्यो है। वो दरवाजो जका रे पीछे मूर्तियां री पूजा होती, वो दरवाजो जका रे पीछे हिंदू धर्म करो, वो दरवाजो टूट्यो। अब मैं बताऊं कांई कर सकूं। दुर्गादास जी बी दिन डिसीजन लेवे कि एक बार सीधो सीधो औरंगजेब ने कोई पंगो कोनी लेणो है, आपां शांति राखणी है, औरंगजेब जियां करे बियां करण दो। बे बठूं लाहौर पहुंचे, जसवंत सिंह की दो राणियां दो टाबर हुए, औरंगजेब संदेश भेजे कि पहला दिल्ली आओ, पछे जोधपुर जाइजो। वे वापस कोनी लड़े बैठे, वे पाछा दिल्ली जावे। दिल्ली जाके औरंगजेब ऊं बात करे कि म्हाने तू जोधपुर देवे के? औरंगजेब मना करे कि जोधपुर तो कोनी देऊं मैं, जे अजीत सिंह ने मुसलमान बणाओ तो जोधपुर मिले, नहीं तो जोधपुर कोनी मिले। वे वापस शांति दिखावे। वे समझता मुट्ठी भर लोग हां, केवल लड़्यां पार कोनी पड़सी, लड़ने के साथे साथे दिमाग राखणो पड़सी बितो बितो। वे औरंगजेब ने कई दिन तक बातचीत रा प्रयास करे। फाइनली बांरे समझ में आवे कि अठे रहस्यां तो भी मरस्यां, अठे नहीं रहस्यां तो भी यदि अचानक निकल्या तो औरंगजेब पीछो करसी। कांई कर्यो जा सके है? मुट्ठी भर लोग, दिल्ली की राजधानी, औरंगजेब की राजधानी, बठूं कियां निकल सकां आपां? आज रे टाइम में जे कोई बिजनेस करे तो बीं टीम मैनेजमेंट कांई होवे है, या कोई दूसरो काम भी करे, कोई संगठन बणावे तो बीं टीम मैनेजमेंट कांई होवे है, और दुर्गादास जी को सीखणो चाहिए। पहला वे अजीत सिंह जी निकाले, म्हारो पहला वक्ता है, सारी बातां कर ली, उसी में वे बातां कोनी करूँ, आप पढ़ी होसी, आप जाणो बात सब बातां। अजीत सिंह जी निकल्या पछे 250 के आसपास लोग बठे दिल्ली में रूप सिंह राठौड़ जका किशनगढ़ का राजा, बां की हवेली में रुक्योड़ा है। अब 250 लोगां ने मुगलां छका के तो निकलणो है और अजीत सिंह ने जोधपुर पहुंचाणो है। कितना हुआ 250 आदमी? आपां ज्यादा हां, 250 तो आपणे थोड़ा है। वे बठे निश्चय करे कि कियां करस्यां कि कोई एक आदमी आज दिल्ली में आतंक मचाओ, ताकि दिल्ली री फौज को ध्यान बी आदमी री तरफ जावे और बाकी निकलो वठे। कुण आतंक मचासी, कुण लड़सी? लवेरा रो भाटियो रघुनाथ सिंह। रघुनाथ सिंह ने कह्यो, तू आज अठे जौहर दिखा। रघुनाथ सिंह दिल्ली री गळियां लाल कर दी बी दिन। बीरा 70 आदमी मर्या पर वो मुगलां ने पूरा कंपायमान कर दिया। मुगलां ने समझ में कोनी अचानक होयो कांई है। मुगलां ने जद तक समझ में आती, जद तक रघुनाथ सिंह खूब देर तक मुगलां की फौज ने बठे एंगेज करने में कामयाब हो गयो। अबे मुगल पीछो कर्यो, बांरे समझ में आई थोड़ा देर पछे कि दुर्गादास अर सब लोग निकल गया है। 10 मील, दिल्ली हूँ 10 मील चाल्या पछे वापस एक और खेरवा का ठाकर रणछोड़ दास जोधा। मने कई बार लागे नाम बी आदमी रो रण छोड़ है, पर वो रण छोड़्यो कोनी। रणछोड़ दास जोधा बठे दुर्गादास ने कहे कि दुर्गादास, थे तो आगे मारवाड़ जाओ, मुगलां ने मैं देखस्यूं। रण दुर्गे ने आखी और सुणो सूर सुरताज, दिल्ली भारत म्हारी भुजार, तो भुज मरुधर लाज। आ दिल्ली री लड़ाई मैं लड़स्यूं, थारे मरुधरा री लाज राखणी है, बा राखणी जरूरी है। अजीत सिंह ने बचावणो जरूरी है। रणछोड़ दास जोधा बठे आपके 60 आदमी ने लेके काम आवे, पर मुगलां री फौज ने वापस रोके। पर मोटी फौज ने कितनी देर रोकसो, बा पाछो पीछो करे। जमुना जी रे किनारे दुर्गादास वापस लड़े है। पांचले रा चंद्रभान जोधा हा, जका बठे दोनूं राणियां, जकी जसवंत सिंह जी की दोनूं राणियां ही, लुगायां तेज गति में कोनी चाल पा री ही। मैं कई बार बां मातृशक्ति के बारे में सोचूं जो म्हाने लागे कि कांई लुगायां रही होसी, कांई करड़ी छाती रही होसी, कि वे दोनूं राणियां कह्यो कि म्हारा माथा काट दो, म्हाने मार दो, म्हे जे सागे चालसां थारी गति धीमी पड़सी, थाने मुगल पकड़सी। बी जमुना जी रे पास में पांचले रो चंद्रभान जोधा बां दोनूं राणियां का सिर काट देवे। बठे मुगलां हूँ पाछा लड़े है, केवल सात आदमी लारे बचे दुर्गादास जी समेत, वे भी सारा घायल हो रहा है। और बठूं अजीत सिंह ने लेके और वे बलुंदा पहुंचाने में कामयाब हो गया। बलुंदा रा ठाकर मोखम सिंह हा, जका की रानी बागली, रानी बागली तीर्थ यात्रा पर निकलेड़ी, बां छोटी बच्ची, बी छोटी बच्ची रे भेष में अठे तक लेण में कामयाब हो जावे। कोई पढ़णो चावे दुर्गादास जी तो वो दिल्ली मारवाड़ आवण को वो रस्तो पढ़े। कोई जाणणो चावे दुर्गादास जी रे बारे में तो वो जाणे कि बांरे सागे रहण वाला कांई कांई आदमी है। यूं पतो चाले कि दुर्गादास जी आदमी री पिछाण ही, वे जाणता कुण आदमी कांई कर सके, बी आदमी ने कोई काम दियो जाणो चाहिए। अठे ल्याया पछे भी, मारवाड़ ल्याया पछे जगह जगह जद मुगलां रा चौकियां लागेड़ी है, जगह जगह जद मुगलां रा डेरा है, बी एक न्हेरे टाबर ने बचास्यो कियां, बी जिलफ ने राखस्यो कियां? जे रस्ता में घोड़ा पर लेके घूमस्यो तो गर्मी में मरसी, और जे मुगलां ने पतो चले तो पकड़ के मारसी। अब काई कर सकां? वापस दुर्गादास जी जाणता कि कुण काम आ सके। जसवंत सिंह जी गया, बांकी राण्या गई, पर बांकी राण्या का पीर आळा तो सारा जीवता हा। एक सिरोही की देवड़ी राणी ही अति सुखदे, बे सती कोनी होया, बे जीवता हा। बांने सिरोही समाचार भेजियो कि अजीत सिंह की माँ तो मर गई, अब कठे राखां ई टाबर ने? सिरोही आळा बेरीसाल देवरो बी टेम राजा है, वे समाचार भेजा कि सिरोही भेजो, म्हे देखस्यां। कालिंद्री गांव है, पुष्करना बामणा जयदेव जी पुरोहित, बांके घर पर राख्या। मने लागे धन्य ही बा जयदेव जी पुरोहित की लुगाई, जो अजीत सिंह ने आपरो टाबर बणा के पाळ लियो। मुकुंददास खींची ने बठे रास्ता में एक गांव में पीपळ के पेड़ के नीचे बाबो बणा के बिठायो कि चिमटो लेर बैठो रहे, जो मुगल आवे तो ध्यान राखजे, तलवार छिपाड़ी राखजे, दो चार ने कटका काट दीजे, पछे जगह चेंज कर देस्यां। इतिहास की किताबां केवल कालिंद्री पढ़ावे कि कालिंद्री में जयदेव पुरोहित रे घर पे अजीत सिंह जी ने राख्या, पर मैं पाछो याद करूं कि कालिंद्री हूं पछे बांरा डेरा पाछा चेंज करया। कालिंद्री रा ठाकर डूंगर सिंह बांरो ध्यान राखियो, बठूं डोडवा गया, डोडवा में जैतसिंह, जैतसिंह रो बेटो केसर सिंह ध्यान राखियो, बठूं पाड़ी गया, पाड़ी रो नारायण दास जका हा बे बांरो ध्यान राखियो। बी डोडवा गांव में आज भी दुर्गादास जी को बणायोड़ो नागणेची माता को मिंदर है। बी डोडवा गांव में आज भी मुकुंददास खींची को लगायोड़ो वटवृक्ष को पौधो है। म्हारे तो मन री इच्छा है कि कदी इसा कार्यक्रम बा गांव में आयोजित करीजे, जठे दुर्गादास जी खुद रह्या। हालांकि मैं समझूं ई बातां ने कि आपां शहरां में कार्यक्रम ई खातर करां कि अठे सुविधा मिल जावे आपां ने सारी, पर पछे भी जे ए सुविधा आपां बा गांव में ले जाके कदी डोडवा, पाड़ी, खाड़ी, बेलांगीर बांके अंदर एक कार्यक्रम कर पास्यां, तो वास्तव में दुर्गादास जी की आत्मा बठी कठी विचरण करती होसी, बा जकी वायु है, बीने आपां महसूस कर पास्यां कि वो योद्धा आ क्षेत्र में, आ दुर्गम परिस्थितियां के अंदर कियां रह्या होसी, कियां राख लिया होसी। मने वापस लाग्यो कि ए सिरोही का छोटा छोटा गामां में फेर पार कोनी पड़े। सिरोही छोटो राज्य है, मुगलां की जे नजर पड़ी तो मुगल कदी निकाल सके तो अजीत सिंह ने, कुण साथ दे सके? मेवाड़ रो हिंदुओ सूरज महाराणा राज सिंह बी टेम मेवाड़ में राज करतो। राज सिंह जी पाछा रिश्तेदार है। जसवंत सिंह जी को एक ब्याह बूंदी होयोड़ो, बूंदी आळा की एक बाई राज सिंह ने दे दी। पाछो बी राणी ने समाचार भेजीज्यो कि थारो भाणजो कठे राखां ईने? राज सिंह जी कह्यो, केलवा लेके आओ। अजीत सिंह जी ने केलवा राख्या, केलवा में 12 गांवां की जागीर थी। न केवल राख्या बल्कि मेवाड़ और मारवाड़ की संधि करवाई कि मिलके मुगलां के खिलाफ लड़स्यां। जका राजा आपस में एक दूसरे हूं लड़ लिया करता, आपां किताबां भी ओ ही सुणां कि राजस्थान के राजा में एकता कोनी ही। बा राजा, बा लोगां ने दुर्गादास जी ने पढ़नो चाहिए कि बा एकता 1680 में देवारी के युद्ध में स्थापित कराने वालो आदमी दुर्गादास राठौड़ हो। जब मारवाड़ को अजीत सिंह और मेवाड़ का राज सिंह की सेना एक साथ औरंगजेब हूं भिड़ रही बठे। कदी कोई सोच सको आगे कि राहुल गांधी बीजेपी ज्वाइन कर ले? कोई रे समझ में आ सके कि कदी अमित शाह कोई कांग्रेस ज्वाइन करवा दे? आपको ना सा, ओ कोनी हो सके। बाकी नेता तो आवता जावता रहे, ए तो मोटा थांबा है, ए थोड़ी चेंज होया करे। वो दुर्गादास राठौड़ हो जो औरंगजेब के बेटा अकबर ने आपके बाप के खिलाफ विद्रोह करार आपरे पक्ष में लेर आ गयो। वो ठीक ये है जका रा दो उदाहरण मैं पहला दिया है। मने लागे औरंगजेब बी दिन आपरा बाल नोच लिया होला कि ए काइयोपणो तो म्हारे में है, ए चालाकियां तो म्हारे में है, म्हारे ऊं मोटो चालाक कुण होयो जको म्हारा बेटा ने आपरे पक्ष में ले गयो। और औरंगजेब रो बेटो अकबर दुर्गादास के पक्ष में कोनी गयो, पूरी जिंदगी दुर्गादास के सागे रह्यो। और न केवल रह्यो बल्कि बीने पूरा परिवार ने पालन पोषण करने वाला दुर्गादास राठौड़ है। जद मने लागे कि दुर्गादास जी आज के टाइम में आपां ने सिखावे कि कोई संगठन कियां बणाईजे, कुण कुण लोग आपणे पक्ष में आ सके, बा बा लोगां ने ढूंढणा होवे। औरंगजेब चालाक आदमी हो, अकबर और दुर्गादास के बीच में जो गठबंधन है, बी गठबंधन ने तुड़वाण की कोशिश करे। लागे दुर्गादास जी के पार कोनी पड़सी। महाराणा राज सिंह जी की जद तक डेथ होगी, 1680 को साल मने लागे भारत खातर काल बण के आयो हो। बी 1680 के साल में मेवाड़ का महाराणा राज सिंह जी की मृत्यु हुवे। बी 1680 के साल में दक्षिण भारत के अंदर छत्रपति महाराज शिवाजी की मृत्यु हुवे। शिवाजी रे पछे शिवाजी रा बेटा राजा बणे महाराज छत्रपति संभाजी। अठे राज सिंह के बाद बांका बेटा राजा बणे जय सिंह। दोनों सहायता करनी चाहे। जय सिंह के मैं सहायता देसूं, बट संभाजी कहे मैं सहायता देने खातर तैयार हूँ। दुर्गादास जी वापस दिमाग लगावे, मेवाड़ मारवाड़ के नजदीक पड़े, अठे लड़स्यां तो मुगलां की नजर पाछी मारवाड़ पर रहसी। क्यों ना मुगलां इसी दिशा में भटका दो कि मारवाड़ पर एक बार निजरां ही हट जावे। जो मारवाड़ पर जे निजरां नहीं पड़सी तो अजीत सिंह ने बचावणो ज्यादा सरल रहसी। वे वापस अकबर ने लेके अठूं महाराष्ट्र जावे। मैं वापस कहूँ, कोई भी राजस्थान पढ़े, पिसांगण में मिल्या वे, पिसांगण में। पिसांगण जावे है जालोर, जालोर जावे है सांचौर, सांचौर बाद में जावे है पालनपुर, पालनपुर जावे थराद, थराद पाछा आवे मेवाड़, मेवाड़ जावे वागड़, वागड़ जावे राजपीपला, राजपीपला झाबुआ, झाबुआ अमझरा, अमझरा बुरहानपुर, बुरहानपुर खानदेश, खानदेश बुगलाणो, बुगलाणो रायगढ़, रायगढ़ नासिक, नासिक त्रियंबक, त्रियंबक कोंकण, कोंकण पाली। मैं जब पाली कहूँ जद मत सोचो आ परली पाली, महाराष्ट्र में पाली है। ये पूरा रास्ता में देखजो कि इतने मोटा रास्ता में आपका 500 आदमी लेके जड़े जगह जगह मुगलां री चौकियां लागेड़ी, दुर्गादास राठौड़ अकबर ने लेके संभाजी कन पहुंच गया। कोई आदमी कितो दिमाग हो सके, कोई आदमी आपका दुश्मनां ने कितो छकाई सके, बीरो उदाहरण दुर्गादास राठौड़ है। तो बीच में मुल्हेर नाम की जगह है, बठे को मुगलां को जागीरदार हो देवी सिंह बुंदेलो। और देवी सिंह बुंदेला ने पतो चालियो कि अठूं लेके निकल रहे हैं दुर्गादास जी अकबर ने, तो वो आपकी सेना भेज दी। और सेना गई तो वो देखो जार की बठे बाकायदा अकबर बैठो है और अकबर बैठो खाणो खा रियो, औरंगजेब को बेटो अकबर। और सेना पूरी राजी हुई, आज पकड़ लियो, बादशाह इनाम देसी। और पकड़ कर लेर गया, लेर देवी सिंह बुंदेला के सामने ले जाके खड़ो करो। देवी सिंह बुंदेला कह रहा है, ओ नकली है, अजीत सिंह निकल गयो, वो अब दुर्गादास अकबर ने लेके निकल गयो है, इन नकली अकबर ने छोड़ गयो है। बे जका आदमी मने और लागे कि बी नकली अकबर ने जद पकड़्यो हो तो बिन सागला आदमी भी पकड़ीज्या है। पण सबने पतो हो कि म्हाने पकड़सी तो मारसी, बिन बावजूद बे बठे रुक्या है, बिन बावजूद बे बठे रह्या कि नहीं मर जास्यां, पर ई अकबर को, असली अकबर को दक्षिण भारत पहुंचना जरूरी है, क्योंकि दुर्गादास जी दक्षिण भारत लेके जा रहा है। वो आगे समाचार भेजे खाने जहां कि आगे वापस आ रहा है, मैं कोनी पकड़ पाया, तू तो पकड़। खाने जहां वापस आपकी सेना नासिक भेजे है, वा सेना नासिक जावे, उन्हें पता चला, ठीक एक दिन पहले वे नर्मदा जी के सारे सारे त्र्यंबक की तरफ मुड़ गया है, नासिक की तरफ आया ही कोनी है। इरो मतलब बी आदमी दुश्मन की सारी बातां पतो चाल रही कि भाई वो रस्तो कौन सो, वो आपको रस्तो चेंज कर लियो है और वो त्र्यंबक चले गए बठूं। दो आदमी और, एक आपणे अठे का जैतसी राठौड़ और एक उदय सिंह कच्छावा हा, बा दोनों एक ही काम देड़ो हो कि म्हे जावां बीरा उल्टी साइड में जार लड़ाई कर लियो, ताकि मुगलां ने लागे कि लड़ाई करना है इस साइड में, अकबर इस साइड जा रहे होसी और म्हे एक दूसरा रास्तो निकल जासां। दोनों लड़ाई में काम आया जैतसी और उदय सिंह, पर दुर्गादास ने पूरो साथ दियो। साथ देवण वाला लोग कांई मजबूत काळजा का रह्या होसी कि मौत ने जगह जगह छकाता होया या मौत ने गले लगाता होया भी बांको जको एक लक्ष्य हो, बी लक्ष्य में लाग्या रह्या हो। दक्षिण भारत में शिवाजी का बेटा संभाजी अने कवे अठे रहो मेरे कन, पर जद कोई आदमी थाने सहायता देसी तो पाछो लेसी कीं की, वो भी तो सहायता लेसी, फोकट में तो क्यों देसी थाने कुछ भी। दुर्गादास जी बठे इतिहास का विद्यार्थी, म्हे इंडियन हिस्ट्री पढ़ा करा, पढ़ा कि संभाजी ने जंजीरा की सिद्दियों पर अपना नियंत्रण स्थापित किया था। जंजीरा एक टापू है, बठे अफ्रीकन हबसी रहता, वहां सिद्दी बोलता, पर वह सिद्दियां पर नियंत्रण स्थापित करो। इतिहास री किताबां कोनी बतावे कि संभाजी री सेना बा सिद्दियां पर नियंत्रण कर गई, तो वो नियंत्रण करने वालो दुर्गादास राठौड़ हो, बाकी सेना कोनी गई। इतिहास वो भी बतावे कि संभाजी पुर्तगालियां संधि कर ली। बी टाइम पुर्तगालियां राज करा, क्यों टाबर जका बैठा वास्को डी गामा को नाम तो पक्को पक्को सुण्यो होसी। पुर्तगाली जब आ गया हा, बे भारत का पश्चिम तट पर कोंकण लेके केरल तक कब्जो कर लियो हो। संभाजी महाराज बी टाइम पुर्तगालियां लड़ रहा, पुर्तगालियां को काल बणेड़ो हो संभाजी। और पुर्तगालियां का जका रिकॉर्ड है, वे बतावे कि जब संभाजी पुर्तगालियां बातचीत कर रहा, तो बातचीत कराने वालो दुर्गादास राठौड़ है। ई खातर पुर्तगाली अलग हूँ जका उपहार है, वे दुर्गादास राठौड़ खातर भेजा है। मने लागे बा लोगां जाके बातचीत कर रही, जका री ना तो शकलां मिलती, जका री ना भाषा समझ में आती, जका कोई बीजे देश रा हा, बाऊं भी जा जे कोई बातचीत करतो दुर्गादास जी, आ कूटनीतिज्ञता है, जके ने आजकल डिप्लोमेसी कह्या करे। कि साहब भारत फलाना देश हूँ जयशंकर प्रसाद आ बात करके आया, मोदी जी फलाना देश हूँ आ बात करके आया। बां लोगां ने भी पढ़ लेणो चाहिए कि बातचीत करने का कांई तरीका है कि आपरे दुश्मन ने कियां अलग थलग करियो जा सके। इतिहास की किताब केवल वो बतावे कि दुर्गादास जी अकबर ने लेके संभाजी कन चले गया हा। इतिहास की किताब वो कोनी बतावे कि औरंगजेब ने जब पतो चाल्यो कि मेरा तीन दुश्मन एक सागे है, मराठा को सरदार छत्रपति संभाजी, मेरो खुद को विद्रोही बेटो अकबर और वो मारवाड़ वालो दुर्गादास राठौड़ एक साथ में है, तो औरंगजेब पीछो करतो करतो दक्षिण भारत में चले जावे। औरंगजेब रे जीवन री सब मोटी गलती है कि वो दक्षिण भारत गयो। म्हे जद विश्व इतिहास पढ़ां तो बीं पढ़ां कि नेपोलियन बड़ी गलती करी कि स्पेन चले गयो हो, औरंगजेब बड़ी गलती करी कि वो दक्षिण भारत चले गयो। लेकिन दक्षिण भारत तक ले जावण वालो यदि कोई आदमी है तो वो दुर्गादास राठौड़ है। अगला 30 साल तक औरंगजेब दक्षिण भारत में मर खप गयो, पाछो उत्तर भारत की तरफ आ ही कोनी पायो। जद मेवाड़, मारवाड़, बाकी राजस्थान और पूरो उत्तर भारत जको वो सांस ले पायो। इतिहास पढ़ावे है कि मुगलां रे पतन रा कांई कारण हा। इतिहास पढ़ावे है कि औरंगजेब के मरिया पछे इसो कांई होयो कि मुगलां रा विकेट फटाफट ही गिर गया। भाई ढंग ऊं लड़ी कोनी पाया, जियां कोई साइकिल स्टैंड पर साइकिलां खड़ी हुवे, एक पड़े जो बाकी पड़नी शुरू हुवे, बियां पड़ना मुगल शुरू होया। इतिहास स्वतंत्र मूल्यांकन जद दिन करेगो, जद दिन बतासी कि 1707 में मरे औरंगजेब। 1707 में औरंगजेब मरिया पछे बीरो बेटो राजा बणे बहादुर शाह प्रथम। दुर्गादास जी पाछो लागे कि अवसर है, पर राजस्थान का राजा एक जाजम पर ल्यावणा जरूरी है। तीन मोटी रियासतां होया करती, जयपुर, जोधपुर, उदयपुर। तीनूं राजा एक सागे कियां आवे? आजकल नेता री नाक जद ऊंची ऊंची होवे कि एक सागे कोनी बैठे है, तो बी टाइम राजावां रो तो ईगो और ज्यादा होतो होसी। पर बां तीनां जे एक जाजम पर कोई लेर आया तो दुर्गादास राठौड़ हा। जयपुर को राजा सवाई जयसिंह जका जयपुर बसाया, मेवाड़ को महाराणा अमर सिंह सेकंड और जोधपुर को राजा अजीत सिंह ने तीनां एक थाली में बिठा के खाणो करवायो, बेपारी को समझौतो कर्यो, तीनूं बात करी कि मुगलां खिलाफ मिलके लड़स्यां। कहानी अठे खत्म कोनी हुई कि मिलके लड़स्यां, बे लड़्या। 1708 में देबारी को समझौतो है, 1707 में औरंगजेब मरियो है, 1708 में देबारी को समझौतो है। 20 साल, 1708 में अजीत सिंह जोधपुर पर कब्जो करे जफर खान ने हरा के। बीं ठीक अगले साल 1709 में सांभर की लड़ाई में सवाई जयसिंह आमेर पर कब्जो करे सैयद हुसैन ने हरा के। सांभर की झील में नमक बण्या करतो, कोई टाइम में कह्या करतो कि कांई कोनी चाहिजे, ठाकुर जी दे देवे चूण और सांभर दे देवे लूण, इतने राजी हो जास्यां। बी सांभर की झील पर जोधपुर को राजा अजीत सिंह और जयपुर को राजा सवाई जयसिंह दोनों मिलके समझौतो करे। ई खातर जब तक देश आजाद कोनी होयो, सांभर को लूण दोनों बराबर बराबर लिया करता कि सांभर को आधो नमक तो लेसी जोधपुर और सांभर को आधो नमक लेसी जयपुर। अंग्रेजां ने 1869 में बेची सांभर वाली झील, जद किरायो भी तय कर्यो तो कोई बराबर बराबर होती। इतिहास रा टाबर बैठा है, मैं थाने केवल थारा खातर बीच में एक बात बता दूं। 1869 में अंग्रेजां सांभर की झील बेची, बी टाइम सांभर में एक कमिश्नर बणायो अंग्रेजां कि नमक रे व्यापार रो ध्यान ओ राखसी। टाबर ध्यान दीजो, वो जको कमिश्नर हो, बी कमिश्नर रो नाम हो ए ओ ह्यूम, जको आगे चाल के कांग्रेस की स्थापना करी। कांग्रेस की स्थापना करने वालो ए ओ ह्यूम हो, जको थोड़ा साल पहले तक आपणे सांभर में लूण बेच्या करतो। मैं बां दोनों युद्धां जद पढ़ूं तो जद मने लागे कि यार 1708 में जोधपुर पर कब्जो है, 1709 में आमेर पर कब्जो है, मुगलां ने लगातार दो लड़ायां हराई। मुगल लड़ायां बौखलाया। मुगल मेवाड़ के महाराणा ने कह्यो कि महाराणा, म्हारे समझ में आवे कि जयपुर का राजा हूं म्हारी लड़ाई तो जयपुर को राजा म्हारा हूं लड़सी। म्हारे समझ में आवे कि जोधपुर का अजीत सिंह ने म्हे राजा कोनी बणण दियो, म्हारा हूं लड़सी। आपणे बीच में तो दोस्ती ही, थे क्यों लड़्या मेवाड़ आळा? आपणे बीच में तो संधि होई। और मेवाड़ आळा कोई टाइम एक संधि करी बी के अंदर तीन जगह जकी बे मुगलां ने दे दी, पुर, मांडल और बदनौर। मुगलां कह्यो, थे जे म्हारे खिलाफ लड़ाई लड़स्यो तो म्हे पुर, मांडल, बदनौर वापस छीनस्यां। मने वापस याद आवे कि मुगलां की सेना बठूं रवाना होवे, रणबाज खान नाम को एक सेनापति रवाना होवे कि मैं पुर, मांडल, बदनौर वापस लेस्यूं और केवल पुर, मांडल, बदनौर वापस कोनी लूं, मेवाड़ की बाकी धरती पर कब्जो करस्यूं। मेवाड़ की तरफ एक सेनापति आवे महासिंह सारंगदेवोत। महासिंह सारंगदेवोत को रणबाज खान, पुर, मांडल, बदनौर छोड़, जित्ती धरती आगे तू मेवाड़ पर कब्जे में लेसी, बित्ती बामणां ने दान दे देस्यूं, गरीबां ने दान दे देस्यूं, तू कब्जो तो करके दिखा। म्हारे मेवाड़ की सीमा अजमेर के बांदनवाड़ा शुरू हुवे है, तू खाली बांदनवाड़ो क्रॉस कर दे, जित्ती धरती क्रॉस करस्यो थाने देस्यां। मुगल बांदनवाड़ो कोनी क्रॉस कर पाया। 1711 में बांदनवाड़ा युद्ध में रणबाज खान ने अठे ही मार देवे है। मैं बी बांदनवाड़ा युद्ध में पढ़ूं तो मने पाछा याद आवे, मेवाड़ में एक मोटो ठिकाणो होया करतो बेगू, बेगू का ठाकर हा देवी सिंह, बे बी लड़ाई में कोई कारण हूं आया कोनी। बे भीमजी कोठारी ने भेज्या, सेठ हा भीमजी कोठारी, बाने भेज्या लड़न खातर। लड़न खातर आया तो कोई सरदार मजाक करी बांऊं कि ओ भीमजी कोठारी हो, अपनी दुकान में आटो तोल्या करो, अठे सिर कटाणा आवे, कियां लड़स्यो? भीमजी कोठारी बी दिन कह्यो कि मैं आटो तो तोलणो आवे, मने सिर भी काटणो आवे, थोड़ी देर पछे देखजो कि मैं सिर कियां काटूं। मैं बा भीमजी कोठारी के सामने नतमस्तक हूं, जको आपरे सामंत री तरफ हूं लड़न खातर आयो और बी युद्ध में आपका जौहर दिखाया। एक छोटी छोटी कहानियां कई बार बतावे कि लड़ाई राजा करता होसी, लड़ने बांका सैनिक जाता होसी, पर जब तक जन समुदाय सागे नहीं होवे, बे लड़ाई कदी सफल कोनी हो पाई। दुर्गादास के साथ में जन समुदाय है। पर इण भी दुर्गादास की बड़ाई की बात की है कि जन समुदाय ने आपके साथ में ले पाया। कोई मान सके ई बात ने कि इतनी छोटी सी सेना लेके मुगलां को सामनो कियां कर लियो होसी, इतनी छोटी सी सेना लेके मुगलां को कियां लड़ लिया होसी। कोई सिवाणा की पहाड़ियां देखे तो भाई छोटी सी पहाड़ियां है, वे हल्देश्वर की पहाड़ियां में आजकल तो पिकनिक स्पॉट बना राख्यो, बारिश आवे तो बठे जार फोटो खींचा रहा, पर वास्तव में दुर्गादास राठौड़ आपकी छोटी सी सेना लेके वे हल्देश्वर की पहाड़ियां मुगलां ने पतो नहीं कितनी बात सिखाया है। मुगलां ने समझ में कोनी आती कि वे जद जोधपुर पर कब्जो करण आता तो मारवाड़ के दिखता बे साइड में जालोर और सिवाणा के अंदर दुर्गादास राठौड़ के नेतृत्व में जका सैनिक हा और वे अठे मारकाट मचा दिया करता। वे जालोर सिवाणे जाता तो बींगे अगुणे साइड में गोड़वाड़ के अंदर राठौड़ जका हा वे मारपीट कर दिया करता। वे जब अगुणे जाता तो उत्तरादे साइड में नागौर आता, नागौर में आके लूटपाट मचती। वे उत्तरादे आता तो आथूणे साइड में सांभर जाता, सांभर में, जालोर हूँ सांभर तक इसी कौन सी जगह ही जठे वे लड़्या कोनी? नागौर हूँ लेके गोड़वाड़ तक इसी कौन सी जगह ही जठे 30 साल तक वे रीठक बजाई कोनी? जब दिन दुर्गादास राठौड़ अकबर ने लेके दक्षिण भारत जावता हा, बांने वापस लागग्यो, मैं जास्यूं अठूं, मेरे जाया पछे लड़ाई कुण लड़सी? मैं जास्यूं अठूं, मेरे जाया पछे अजीत सिंह को ध्यान कुण राखसी? पाछो एक आदमी ने याद करियो, सोनक चांपावत। सोनक चांपावत ने कह्यो, मैं जाऊं अठूं। सोनक चांपावत, अब वो थारे पर है कि थे ई बात को ध्यान राखजो। सोनक चांपावत बिता बिता बहादुर है जिता दुर्गादास जी है। सोनक चांपावत न केवल अजीत सिंह को ध्यान राखे है, बल्कि वे 12 सालां के दौरान मुगलां ने कदी भी मारवाड़ के अंदर टिक के कोनी बैठण दिया है। वो टीम वर्क है, वो टीम मैनेजमेंट है। एक आदमी कोनी, जब जन समुदाय ने सागे लेके चाले, जब आछा आछा लोगां ने सागे लेके चाले, जब जीत मिल्या करे। पर इण नेता री बड़ाई है कि नेतो कियां लोगां ने सागे ले सके, नेतो कियां जनता ने आगे सागे ले सके। ई खातर दुर्गादास राठौड़, कई बार आपां कहां, मैं भी कई बार आ बात बोलूं कि दुर्गादास राठौड़ को इतिहास में भाई स्थान नहीं मिला। पछे मने लागे रहे कि राजवीर दुर्गादास राठौड़ को इतिहास में स्थान मिलण की जरूरत है कांई? जब तक सूरज चांद रहसी, लोगां रे हृदय में कठी न कठी वो दुर्गादास रहसी। मारवाड़ में लूंठा लूंठा राजा रह्या होसी, बांका नाम कोनी ध्यान, पर दुर्गादास राठौड़ ने टाबर टाबर जाणे है। मेवाड़ में मोटा मोटा राजा रह्या होसी, बांका नाम लोगां ने कोनी ध्यान, पर महाराणा प्रताप ने सब लोग जाणे है, क्योंकि वे जनता ने सागे लेण में कामयाब हो गया। आज भी शिक्षा मिले कि जब तक जन समुदाय साथ कोनी आसी, जब तक पार कोनी पड़े। मैं कई बार सोचूं कि एक साधारण सा आदमी है रामोजी जाट, और रामोजी जाट दुर्गादास जी के बारे में एक लाइन बोल के गया, जका आपां सारा बोलां, बी लाइन को प्रयोग करां कि ढमक ढमक ढोल बाजे, आछी ढमक नगारां की, आसा घर दुर्गो नहीं होतो, सुन्नत होती सारां की। कि रामोजी जाट भी एक लाइन के अंदर भारत की स्थिति ने पूरी तरीके से व्याख्यात करी है कि जे वो आसा के घरे दुर्गो नहीं होतो तो इस्लामीकरण की आंधी कद थाने ले जाती, बीं थारे समझ में कोनी आती। आ बात समझण की। इरो मतलब वो कठे ही कोनी कि दुर्गादास कट्टर आदमी और मुसलमानां को एलर्जी करतो ना। दुर्गादास को खास दोस्त औरंगजेब को बेटो अकबर है, बी अकबर का बेटा बेटी है बुलंद अख्तर और सफियतुन्निसा। जूने बाड़मेर गांव में जगन्नाथ रामचंद्रोत अर रघुवर दास जी जोशी के घरे बां दोनां ने राख्या। बां दोनों सपूतां ने नमन है, जका दुर्गादास जी कहणे पर बां टाबरां ने राख लिया। न केवल बां टाबरां ने राख्या, बल्कि बां की धार्मिक शिक्षा को प्रबंध करियो। धार्मिक कट्टरता कोनी बी आदमी, वो आदमी सही ने सही, गलत ने गलत कहणो जाणतो। कहवे कि बहुत सालां पछे अकबर औरंगजेब को बेटो ईरान चल्यो जावे है, बठे मर जावे है, पाछो आ कोनी पावे है। अकबर जब ईरान गयो तो दुर्गादास जी ने कह के गयो कि दुर्गादास जी, मेरे टाबरां को ध्यान थे राखजो, और जे कदी थाने यां लागे कि मेरो बाप औरंगजेब मेरे टाबरां ने मार सके या पकड़ के ले जा सके, तो थे मार दीजो, मेरे बाप के हाथ में मत दे दीजो। एक बेटो आपके बाप खातर आ बात कर, यूं पतो है कि औरंगजेब कितो बड़ो आतियाई रह्यो होगो, और बींके सामने दुर्गादास जी लड़्या, जब दुर्गादास जी को साची मूल्यांकन होया करे। औरंगजेब ने जब पतो चले, वो दुर्गादास जी ने मैसेज भेजे कि दुर्गादास, पोता पोती मेरा है, टाबर मेरा है, आ टाबरां ने पाछा दे दे। दुर्गादास जी के ना, थारो कांई भरोसो, तू आने मारे, मैं जाके म्हारे दोस्त अकबर ने कांई मुंह दिखास्यूं। औरंगजेब कह्यो रे, कोनी मारूं, मूल ब्याज प्यारो होया करे, बेटे बेटी हूँ पोता पोती ज्यादा चोखा लाग्या करे, ओ तो ब्याज है, कियां मारस्यूं मैं। दुर्गादास जी पाछा कोनी मान्या तो औरंगजेब के दरबार में एक राइटर होया करता ईश्वरदास जी नागर, जका फुतुहात-ए-आलमगीरी नाम की बहुत अच्छी बुक लिखी है, बाने भेजे है। दुर्गादास जी ने कहे कि दुर्गादास जी, मैं थाने नेचो दिराऊं, आने भेजो टाबरां ने। दुर्गादास जी ने पछे ही कठी न कठी शंका रही होसी, कांई ठा वो आदमी जुल्मी आदमी है, कांई करे टाबरां पर। जो पहला बाई ने भेजी, सफीतुन्निसा ने भेजी कि लड़की पर तो कांई जुल्म करसी। गई सफीतुन्निसा, औरंगजेब पूछे सफीतुन्निसा ने, आपरी पोती ने देख के राजी होवे, फिर पूछे कि थाने कोई मारपीट तो कोनी हुई थारे सागे बठे घरे? थने मैं कुरान सिखाऊं, थने मैं नमाज सिखाऊं। बा टाबर कहे ना, मारपीट कोनी, म्हारे तो घणो लाड राखता, पर मने कुरान पूरी आवे है, मने नमाज पूरी आवे है। पाछो औरंगजेब ने लाग्यो रे, ओ कुण करतो? बा के बाबा जी भेजता एक मौलवी साहब, मौलवी साहब आके म्हाने नमाज सिखाया करता, मौलवी साहब आके म्हाने कुरान सिखाया करता। औरंगजेब कहे तो बाबा जी वो दुर्गादास आवतो थारे सागे कुछ मारपीट कोनी करतो, मेरे बारे में उल्टो सीधो कोनी बोलतो? कि ना तो। औरंगजेब भाव विह्वल हुआ है। एक दुश्मन जे आपने सोच के और आंखां में आंसू लावे, इरो मतलब जीवन में कांई कांई तो अलग करियो है। औरंगजेब पूछे आपरी पोती कि वो दुर्गादास आजकल किसोक दिखे? मैं घणो पहला देख्यो जद वो जसवंत सिंह जी री सेना के अंदर हो। कितोक बूढ़ो हो गयो, बाल धोळा होया कोनी होया बीरे, किसा कपड़ा पेरे, कांई बातां करे? बा टाबर पाछी कहे कि आजकल म्हारी उम्र जद थोड़ी मोटी होगी, बीरे पछे दुर्गादास जी जद ही म्हारो मिलण खातर आता, बीच में पर्दो ताण दिया करता, पर्दा की साइड में बैठ के सोचता। कांई चरित्र रह्यो होलो बी आदमी रो कि दुश्मन री बेटी ने भर आंख्यां कोनी देखणी जद बीरी उम्र होगी होसी। बा टाबर कवे, बाबो कहे पुकार कीन जाणूं न उणरो भेष, कारण कियो निज नैण स्यूं देख्यो नहीं दुर्गेश। मैं तो बाबो कह पुकारती, बीरी वेशभूषा म्हारे याद कोनी, क्योंकि वो कई सालां हूं जद भी आयो तो पर्दो ताण के बीच में बात करी है। औरंगजेब बाद में आपरे पोता ने और लेवे, बुलंद अख्तर ने छोड़ण खातर दुर्गादास जी खुद जावे है। घणा प्रलोभन दिया होसी, घणा प्रलोभन दे के कह्यो होसी कि भाई मैं थाने राजा बणा देसूं मारवाड़ को, थे ये छोड़ दो। कई सालां के अंदर घणी ये सब चीजां मिली होसी बाने, पर एक आदमी रे दिमाग में केवल आई कि म्हाने म्हारे खातर कांई कोनी चाहिए, म्हाने जको वो अजीत सिंह खातर चाहिए, म्हाने अजीत सिंह ने राजा बणाणो है। 30 साल में कांई कांई प्रलोभन कोनी मिल्या होसी। आजकल जब पॉलिटिक्स के अंदर देखां कि टिकट कोनी मिले ना, टिकट, बींके अंदर भगवान जाणे इन्ना किन्ना हड़कंप आ जावे। 4 दिन पहला जको कहता है कि आ पार्टी म्हारी माई बाप है, 4 दिन पछे माई बाप चेंज होवे है। जदे लागे कि यार दुर्गादास राठौड़ पढ़णो जरूरी है कि कांई मूल्य होया करे, कांई चरित्र होया करे। यां थोड़ी होवे है कि 4 दिन पहला अठे, 4 दिन पछे बठे। 30 साल तक लड़ाई करनी, बां लोगां हूं लड़ाई करनी जका आपरा प्राणां रा भूखा हो राख्या, बां हूं लड़नो, यूं मोटी बात और कांई होती। म्हारो पहला वक्ता भी कह्यो होसी, किताबां मैं भी आप पढ़ूं कि सांभर की लड़ाई जब जीत लेवे 1708 में, बीरे पछे दुर्गादास जी मेवाड़ चला जावे, वापस कदी कोनी आवे। घणी घणी सी बातां करां, अजीत सिंह जी बाने देश निकालो दे दियो। मने पाछो लागे कि आ चीजां रो सरलीकरण है, लोगां ने समझावण रो सीधो सो तरीको है कि दुर्गादास जी क्यों कोनी आया कि बाने देश निकालो मिल गयो होसी। पाछा अजीत सिंह पर कई प्रकार का लांछन लागे है। मने वापस लागे कि वो आदमी बुढ़ापा में भी जाके डिप्लोमेसी कोनी भूल्यो होसी। वो आदमी जाणतो कि जे मैं मारवाड़ में रहसूं तो मुगलां की सेना को ध्यान वापस मारवाड़ में रहसी, ई सेना को ध्यान बंटाणो पड़सी। ई खातर भी वास्तव में तो अमर सिंह सेकंड ने बात करण खातर मेवाड़ जावे, बाद में मेवाड़ हूं आवे ही कोनी, वापस मालवा चल्या जावे और मालवा हूं कई दिनां पछे उज्जैन चल्या जावे, उज्जैन में आपरी सांसां लेवे। 2-3 साल पहले री बात है, मैं जोधपुर में एक कोई संगीत री स्कूल ही, म्यूजिक री स्कूल, और बीरो एक एनुअल फंक्शन रो कार्यक्रम हो, मैं जोधपुर क्लास लेवण खातर आयो स्प्रिंग बोर्ड में, मने कह्यो, सर संगीत कहेंगे, गीत पर कांई दो शब्द बोलां। संयोगवश उण दिन दुर्गादास जयंती, मैं जोधपुर खड़्यो हो, तो मैं खाली दो एक लाइनां ही बोली कि दुर्गादास जी आपरी जोधपुर री धरती पर होया, जोधपुर रे लोगां री बात रो प्राउड फील होणो चाहिए, आप टाबरां ने जाणनो चाहिए दुर्गादास जी कांई हा। और जको महाराजा अजीत सिंह पर भी एक लांछन लागेड़ो है कि बे देश निकालो दे दियो, तो इतना मोटा आदमी ने कांई देश निकालो दे जाए। वो आदमी लास्ट में भी मारवाड़ री रक्षा खातर सोचतो और मारवाड़ सोचन चले गयो, छोड़न चले गयो, ताकि मुगलां को ध्यान इने नहीं आवे। मैं म्हारी बात खत्म कर नीचे उतर्यो तो नीचे भीड़ में एक 90 साल का पुराना संगीत गुरु बैठा, गोविंद जी कल्ला, अभी 6 एक महीना पहला बांको स्वर्गवास होयो। बे कोई कह्यो कि इण आदमी ने बुलाओ, मने बे बुला के तू कांई करे? लफड़ा करीज्या जद सब गमाई दियो रे, चीजां उल्टी सीधी लिखणी शुरू कर दी है। मने लाग्यो कियां आपणी आंख्यां रे सामने चीजां बदल री है, इतिहास बदल रियो और आपणे पतो और कोनी चलियो है। मैं जद यां कहूं कि मराठा जका है, वे संभाजी महाराज छत्रपति हा और वे संभाजी महाराज दुर्गादास ने और आप कन राख्या, अकबर ने आप कन राख्या, आंरी सहायता करी। हो सके कोई म्हारो ही वीडियो लगा के कवे कि मैं 2 दिन पहला समदड़ी में कहूं तो कि मराठा केवल लुटेरा होया, ईरे अलावा कांई कोनी होया हा। कोई कवे रे दोगली बातां करे, पहले दिन कांई बोलर जावे, दूसरे दिन कांई बोलर जावे। मैं ना, मैं साची कहूं। मराठा को पहलो छत्रपति मोटो राजा शिवाजी है और शिवाजी लास्ट टाइम तक वो कहता रहा कि मैं मेवाड़ की धरती में आयो हूँ, सिसोदा गांव में आयो हूँ, ई खातर मैं सिसोदियो हूँ। बांरो बेटा संभाजी है, जका दुर्गादास की मदद करे। बांका बेटा साहू है, जका कोई बेटो कोनी होयो, तो बे मेवाड़ वाला समाचार भेजिया कि थारो कोई राजकुमार भेजो, ताकि गोद लेके म्हे भी आगे म्हारो वंश बढ़ावां, बीने अठा को राजा बणावां। ये तो मेवाड़ वाला मना कर गया, इतनी दूर कुण जासी, अलगी वहां पड़े महाराष्ट्र, आज जाईजे काल जाईजे। वरना तीन तक सब कुछ ठीक है। बीरे पछे जद दिन थारा पेशवा आया ने, जद दिन बाद में होलकर और सिंधिया आया ने, बी दिनूं राजस्थान की थेपड़ियां कोनी छोड़ी, थेपड़ियां उठा ले गया। विशुद्ध लुटेरा है, विशुद्ध। चीजें अलग-अलग करन के देखण की आवश्यकता है। कोई 8वीं क्लास की किताब में जे टाबरां ने पढ़ावे है कि राजस्थान मराठा साम्राज्य के अंडर में रहेड़ो हो, तो फिर कोई पूछे जाके बां जका किताबां बणाई है कि पछे ओ क्यों कहो कि राजस्थान के राजा अंग्रेजां ऊं संधि कर ली, पछे तो कहो कि मराठा अंग्रेजां ऊं संधि कर ली। जे आप कहो आप कि राजस्थान